काना लगी, एन हूँ सोचोन कि भाई, इन्ना नाम जो इसन जो नलख मना लगी रई, आ नलखन हुरमी कोड़ा कोड़ा, हुरमी कोड़ा कोड़ा देश नू और विदेश नू हुरमी उसन अंड़सता गे नलख नना लगनर, इन्ना आरिन प्रोत्साहन चिअना चाहिए। चिअना चाहिए कि मल चिअना चाहिए? तो बरा ने रअदर, थोड़ा सा बरा से। जल्दी बरा ने, मीडिया वाला रअदर, जल्दी। सच्चे बैठ। लगे जय धरम, जय धरम, जय धरम। किसान कौन होल मेनोर। जय सरना। अक्कुन चार्ज मंजकर। जैसे बैटरी डाउन मनी काली होले, एकासे नन्ना पड़री, चार्ज नन्ना पड़री। अबरिन तमे एरा दर फसर फुसर, फसर फुसर होरमा मना लगदर, ईस कंट्रोल नन्ना पोल्ला लियस। ताकि इसके नामे तो ताल खरकाचा। जय धर्मे, एंगा नामे को ताली खरकाचा दिगे। ईस अपन यूट्यूब जे एदालदस आस गही नामे तेंगा चिआ और चैनल गही नामे और एकासे सोच लगा, मतलब काम नना लगदय। निंग्है छोटा सोच में। एंग्है नामे हिके सुखराम भगत और एंग्है चैनल गही नामे हिके सुखराम भगत यूट्यूब चैनल। और एंग्है चैनल कमना गही इदी मतलब हिके कि एन्ने पद्दा पप्पा नू, छोटे छोटे पद्दा नू, अगर एन्ने नम्है चाला धर्मेस अगर एन्ने एथरा लगदस, या बहुत कुछ पद्दा नू एन्ने प्रोग्राम मना लगी, अदी गे एंग्है विचार हिके, अदिन हाईलाइट नना की, अदिन आलर जे भी नम्है समाज नू अदिन तइना रई, और आ समाज नू नम्है कालो, और आद वर्ल्ड लेवल तक नम्है यूट्यूब चैनल काली, और वर्ल्ड नू भी नम्है आदिवासी रअनर, अदिन नम्है एदना गे एंग्है विचार हिके कि झारखंड का आदिवासी में इस प्रकार का परंपरा है, इस प्रकार का सांस्कृतिक है, और आज हमारे चाला आयो इस प्रकार का दर्शन दे रही है। अदिन विशेष खोज के तहत नू या जोजरो पतरा टोली बरचकम और या वीडियो अपलोड नंजकम और आ वीडियो नीम एरा की जे भी चाहे चितरंजन दादस की वीडियो, चाहे माय वीडियो या और भाई की वीडियो रई, अदिन नीम एरा की इसन बरचकर निम्है जिया नू प्रेरित लग्गिया कि क्या सही नू ई वीडियो कमचकर रअनर, ये वीडियो सही नू सही हके या ई ठका की तो मा कमचकर रअनर, तो नीम ईरकर हुई। तो अदी में ज्यादा मा हनी नन्ते हुए ने चितरंजन दादस बहुत बहुत धन्यवाद नन्दन। अपन यूट्यूब के नामे तिकरा दिए। धन्यवाद। और लड़का सुनता राचस, ई बहुत कोहा नलख मना लगी रई। दागे और ताली खरखाना चाहिए। और ताली भी धीरे धीरे मला, बीमारी भोंगना चाहिए। एकासे भोंगना चाहिए, एकासे कि ताली गने बीमारी भीतरे त जिया नू जो ब्लड सर्कुलेशन मला, आद सही मनी। से ले ताली हूँ गड़गड़ाहट से मनना चाहिए कि आदिवासी सरना समाज के लोग आज तालियों के माध्यम से एक्टिव हो रहा है। एक्टिव मतलब अख़ालदर मला, अख़ालदर मला, ई मइय्याँ अख़ाल पड़ाल से ले राधा मइय्याँ गुट्ठी। बहुत बढ़िया, एंगन ओन्टा ज्ञान चिच्चा कि छोटे छोटे ख़द्दर ही जब तक मंडी मल ओनोर तब तक पूजा मल ओनोर तब तक मंडी मल चिअना चाहिए। अन्ने नलख अक्कुन, ठीक रई? मतलब खासकर बिफे उल्ला गे जो छोटका जन्ने ख़द्दर रअनर, आरिन कम से कम ओन टिप्पा अम्म टिड़ता के और फिर मंडी चिके, होले ख़द्दर सिखरो। ताकि मैं नाम ताली खरखाचा। एंगा बहुत इदिन नोट नंजकन। एन्ने में ज्ञान सिखरता, एन बुद्धिजीवी या एन अगुवा केवल हिकदन, एन गुरु मलदन, नीमिम गुरु हिकदन, नीमिम एंगा सिखबआ लगदर। तो ईस अपन चैनल तेंगोस। होरमारिन जमा जमा सौंसे जिया तरती जय धर्मे। एन मदई पद्दन ता एंग्है नामे ब्रज किशोर हिको। एंग्है ओन्टा इन्ना चैनल कमचकादन, निम्है और प्यार और आशीर्वाद ती चैनल गही नामे आदिवासी दर्पण हिके। आदिवासी दर्पण चैनल कमना गही एंग्है सिर्फ और सिर्फ ओन्टा एक ही मकसद रहचा कि इन्ना गही उल्ला नू नाम कुँड़ुख़त बा या तो नाम आदिवासी, जितना भी आदिवासी नू 32 गो जात मंदत, जितना भी नाम आदिवासी रअदत, नम्है पुरखन ती इसन बरचका नाम इसला आलत और नम्है एसकन हूँ गेच्छा, एसकन हूँ मीडिया नू या तो पेपर गुट्ठी नू, चाहे टीवी नू, नम्है एसकन हूँ एन्दरा हूँ एरा गे मा एथरी। अगर नाम सही भी नन्दत, अदिन हूँ आलर घुमाए फिराए के गलत कमनर और अगर गलत नन्दत अदिन तो गलत कमनर गे। और जे नाम नन्दत काम अदिन हूँ तम्है अपन नामे ती और अपन नामे ननर की अपन नामेन आगे बढ़बानर। तो चैनल लक्कर के मला, एन्देर नामे हिको आदिवासी दर्पण। अरा आसी नामे सुखराम, जल्ला ना मिया, प्रतिमा जल्ला ना, चिंता, राधा, तो लाइक कर दो, तो ईदिम एंग्है मकसद रई, से ले एहे सोचअर की इन्ना आदिवासी दर्पण कम से कम जे भी अख़आ बल्ला, जे भी नम्है समाज नू रीति रिवाज परंपरा अपन जे डंडी मनी, नम्है भजन मनी, कीर्तन मनी, नमा जे पूजा पाठ नन्दत इदिन एदना की कोशिश नन्ना गे इन्ना एन आदिवासी दर्पण चैनल कमचकन। तो निम्है ती दुआ आशीर्वाद की अपेक्षा नन्दन, इवंदम बअर की अपन कत्थन मंजदन। जय धर्मे, जय चाला, जय सरना। मेरा नाम आशीष उराँव, मेरा नाम आशीष उराँव कुजूर और मेरा चैनल का नाम है आशीष उराँव कुजूर। नीन आशीष उराँव कुजूर बाबू, नीन आशीष उराँव जे नीन चैनल कमचका रअदय, तो निंग्है चैनल कमना की मतलब एन्दरा रई, नीन चैनल एन्दरा एदा बेद्दय, अदिन तनी नीन कम शब्द नू तनी विस्तृत रूप जल्दी तेंगा। सामाजिक के ताली खड़का जोर से, जोर से ताली खड़का। बैठ जा बाबू, बैठ जा। कुँड़ुख़ पद्दा सती के ताली खड़का चिआ। ताली खड़का चिआ। नम्है आशीष उराँव की चैनल कमदस और कुँड़ुख़ भाषा बलदस। निंगन बाबू एन्देर रई, तनी कुने रोका दे चित्रा ने बता। कुँड़ुख़ चैनल कमदय तो कुँड़ुख़ कछनखरआ बे आके। काले कि बहुत गुसन इंटरव्यू होए मला, तो कुँड़ुख़ आयो, कुँड़ुख़ दई गुट्ठिन ख़क्खरओर, आर हिंदी कछनखरआ बल्लोर। तो काहे कि अगर नीन कुँड़ुख़ ती अगर मा मेनोय, तो आर कुँड़ुख़ ती जवाब चिआ बल्लोर, तो निंग्है ती सो दिक्कत मनो। तो नीन खुशी ननके जल्दी कुँड़ुख़ कछनखरआ की। लेकिन हिंदी में तो होरमर बरा, होरमर बरा। देखे, चल ठीक, कोई बात नहीं। कोई बात नहीं। अब कैसे बने? नहीं, नहीं, होरमर। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। इद ओन्टा श्लोक रई। नीम ओक्का से आगे डिस्टर्ब मल मन्ना चाहिए आगे नहीं। नेका के वीडियो कमरा थोड़ा साइड मना कला, नीन बाबू थोड़ा साइड मना कला, मतलब एंग्है चेहरा और निम्है चेहरा मिलना चाहिए और आई कॉन्टैक्ट, आई कॉन्टैक्ट ख़द्दय, मतलब निमन होरमन इंग्लिश सिखबअना रई। एन बलदन लेकिन जितना ख़द्दन सिखबआ लगदन। आई कॉन्टैक्ट माने, एन्दरा माने? ख़न्न ती ख़न्न। ख़न्न ती ख़न्न। ख़न्न मिलवाना। दगे। जय धरम। जय धरम। जय धरम। जय धरम। एन्ने नू मा चलरो। अक्कुन एन ई लड़कारिन चाहोन, खाली लड़का लड़का जय धरम बओर। इवंदा बअना दन एरदन, है ना? नीम अमके बआ। जितना पुरुष लड़का लोग है, होरमर बाकी, है ना? जय सरना। जय सरना। बहुत बड़ा निकल साथ करीर के। ईर काम के साथ चिआ, है ना? जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। ई आयो साथ चिच्चा। आयो के नाम ताली खड़का चिआ नीम। सेल फसल बग्गे आवाज बरचा। अक्कुन नीम, है ना? नीम अमके खड़का अक्कुन, हाँ, ई अमके बआ अक्कुन रुके। इदिन बअनर के हंसी हंसी में हम लोग को कहाँ ले जाना है? सरना समाज को यहाँ है, उसको ऊपर उठाना है। इधर ना रे हमारे अलगते, अलगते, हंसी, खुशी और मजाक नन्ते, नन्ते, नमा गे नन्ना, नमा गे सरना समाज इसन अदिन धीरे, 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 धीरे मिंजा ननर के, इधर ना रे, पूरा सरना झंडा लहलहारना चाहिए। सरना झंडा ख़क्खरआ वाला, इन्ना जैसे बादर के नमा गे कबरा झंडा मल्ला बअना। चिरा झंडा हूँ बअना मल्ला। नमा गे एन्दरा बअना रई? एन्दरा बअना रई? एन्दरा बअना रई? एन्दरा बअना रई? जय सरना मा। अक्कुन नीम बाके, हाँ। नीम आगे बा। जय सरना मा। जय सरना मा। दोनों ख़ेक्खा उठवा दिया। तब ख़ेक्खा में जोड़ा चाहिए, ख़ेक्खा। ख़ेक्खा उठा नोजो नोजो होरमी भोंगो कालो। सही नो? अक्कुन नीम आगे बाजी, हाँ। जय सरना मा। इन्ने एरो एकासे लग्गो आलर गे। लग्गो मल लग्गो बढ़िया? भैया, लगतो कि लगतो? है ना? तो नीन और निंगन प्यारी नामे बाय, बराय। और चिंता मया और प्रतिमा मया आवा, ठीक है ना? बढ़िया से भजन एक ठो गावे हमनी, ठीक है ना? फिर हम बात बताबो। तो सुखराम जी, नीन थोड़ा आराम नना, बहुत नीन नना लगता है। हाँ, नीन आराम नना, जल्दी भी सरका नीन, हाँ। कहला कुछ थोड़ा जी, हाँ, मला, नीन थोड़ा सा आराम नना, मला खड़ते काल। तो एन्देर बआ लगदन, चीरा झंडा मल्ला बअना, ठीक रई? बओर का? और बओर का? मल बओर मला? और कापरा झंडा। जय सरना, जय सरना। किसी से नहीं डरना। किसी से नहीं डरना। एखन चौदह दिन हुकुम मनो। एन टाला ने एराल ने फुल जोश बरचा, गुड, बहुत बढ़िया लग्गा लगी। ताली खड़का जोर से। जय सरना। किसी से नहीं डरना। किसी से नहीं डरना। भूत प्रेत से नहीं डरना। अरे, चुप किधर नहीं? मतलब, एंग्है बअना मतलब, जब सर्वशक्तिमान सबसे कोहा सरना आयो रई, आ सरना आयो गही एक नू बरचका के बाद नू नाग, भूत, प्रेत, एन्देर नना पोल्लो। ताली खड़का चोंगो। नाम खाली नाग, भूत। चालन काला अन्य होरमा बिसाही अत्ता नाम। हमला। एकता बिसाही, नम्है सरना समाज मा बंदर आर की खातिर बिसाही। सही बात है, ताली खड़का चोंगो। हम थोड़ा ताली। मतलब नाम एन्दरा हिकदत बिसाहा और बिसाही। एन्दरा हिकदत नाम? हाँ सर। तो और निमन, निम्है गुरु ने के एन सिखवादो देने मला एकदम। अरे, इन्ना चालन जो बना लिखना आर एन्दरा बअनर? बिसाही। बालक बालक। लेकिन मैं यहाँ पर एक संदेश देना चाहेंगे कि आज हमारे सरना माता लोग, सरना भाई बहन लोग प्रत्येक बृहस्पतिवार को एड़पन पूजा नन्नर और चालन पूजा नन्नर, अदि बाद एगनर, अदि बाद नू चूल्हा उठन एगर के बढ़िया सत्ता पुंदर की कानर तो आर का बिसाही सिखना कानर का? मला, मला? मला। तो अन्ने बअनर आर की खोपड़ी खराब रई। बिसाही का सिखनर, एक मिनट चितरंजन दादा, बिसाही का सिखनर, नीम मेंजका अदर रई, दिवाली नू माखा बिजू और 12 बजे के माखा, ना 12 बजे माखा तो माखा आदत मला, तो ना बिसाही का नहीं हकदत। आलर की जवाब इन्ने चिन्ह रई, बिसाही अगर सिखनर रहचा मला, होले 12 बजे माखा दिवाली उल्ला कालो पाएके, इन्ने बीपी, बीपी उल्ला मा कालो पाएके। ताकि ठीक रई, अक्कुन भजन पाड़के जोर से और खन्नन मिंख़के, पालेन खन्नन मिंख़के तो ट्रेनिंग नन्तादन। जय सरना। जय सरना। जय सरना। होरमा खन्नन मिंख़र के भजन पाड़के, ठीक रई? लगे।